जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म कर्मचारी के महंगाई भत्ता 5 प्रतिशत बढ़िस, अब हर महीना 2,500 ले 7,000 रुपए अधिक मिलही। मुख्यमंत्री ह देर रात करिस घोषणा। उड़ीसा म गर्मी के कारण स्कूलन म समय में करे गइस बदलाव, अब सुबह 6 ले 9 बजे तक होही पढ़ाई। यूक्रेन संकट के बीच पीएम मोदी 3 दिन बर जर्मनी, डेनमार्क अउ फ्रांस दौरा बर जाही। राष्ट्रपति रामनाथ कोविंद असम के तामुलपुर म बोडो साहित्य सभा के 61वां सेशन म होही शामिल। यूपी म गौतम बुद्ध नगर म कोरोना के मामला बढ़िस, 31 मई तक धारा 144 लागू। बंगाल म सीएम ममता बनर्जी ह 5 मई के बुलाइस टीएमसी कार्य समिति के बैठक। यूपी म धार्मिक स्थलन ले 53,942 लाउड स्पीकर हटाए गइस। आईपीएल के 47वां मैच म कोलकाता अउ राजस्थान के बीच शाम 7:30 बजे ले होही मुकाबला। सीएम नीतीश के सुरक्षा म फेर सेंध, पूर्णिया म दू पिस्टल के संग संदिग्ध गिरफ्तार, पुलिस ऊपर उठत हे सवाल। मध्य प्रदेश ले राजस्थान जात टूरिस्ट बस पलटिस, एक मासूम के मौत, करीब 41 यात्री घायल। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।